राम राम सा, जय श्री कृष्णा। आज आली बात केवूं एक ब्राह्मण देवता री और एक राजा साहब री। तो हुदरेड़ा मायत बिगड़ेड़ी औलाद, तो किकर तो बा बिगड़े औलाद, किकर राजा साहब ने गांव बारे काढ़े, एन किकर बो पाछो लड़को धके जाता हुदरे, जिनी बात केवूं। तो ब्राह्मण देवता इता देख्या वे तो पूरा है गांव में फिरे तो वाह वाह हुयोड़ा, इता जाणकार, रोजीना टीपणा काढणिया, जिने बेटो कुसंगत झेल ली, एन किकर बो लड़को बिगड़ियो, और किकर राजा बिन बारे काढ़े, एन किकर बिन माताजी रा आशीष फले। जिनी बात केवूं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। आ बात हुणोला तो आपने ध्यान पड़ेला, लास्ट में आपने सारांश मिलेला। पुराने टेम री बात है, इतनी बढ़िया बात है ज्ञान री। तो बू एक शहर हो, एक शहर हो बू तो ब्राह्मण देवता रेवे। एन राजा साहब रेवे। तो ब्राह्मण देवता केड़ा बू तो इत्ता ज्योति रा जाणकार। इत्ता टीपणा काढ़ता, इत्ता पढ़िया लिखिया, बे रात न दिन आपरी भागवत गीता बाचे। एन सबां ने ज्ञान देवे। एन राजा साहब रे रजवाड़ा में रोजीना जावे बे। हाँ। ब्राह्मण देवता जावे बू, तो ब्राह्मण देवता रे एकाएक लड़को। एकाएक लड़को। बे ही भाटो भाटो देव करिया, जण ब्राह्मण देवता रे एक लड़को एक जलमियो। तो वो ब्राह्मण देवता तो आपरा पूरा ज्ञान रे मायने रोजीना रात दिन रेवे। बे तो आपरे पूजीजेड़ा पूरा गांव में। एने उठे राजा रजवाड़ा में जावे तो ही पूजीजेड़ा। के भाई ब्राह्मण देवता वे तो एड़ा वे। इत्ता ज्ञानी बू तो बे बेवे जठी ज्ञान हेंगा ने देवे, पण आपरे घर में ध्यान नी देवे जण बू पछे। तो बू बे इत्तो ज्ञान देवे राजा महाराजा ने, गाम में जावे तो ज्ञान देवे ने, आपरो बेटो 10-12 बर हुयो तो ही बिन स्कूल घालणी करे को। बे लई जाणे भाई टाबर है जातरी। आपां रे नीड़ निरोळ जलमेड़ो। लाडको तो ओ जाए जाए स्कूल। तो केवत में के बू तो बेला रा बेला मोती निपजे। निपजे है, पछे कांई जाई। पछे कांई जाई, हमें मोटो है ज्यूं थोड़ी जाई कोई। हाँ, हाँ। टाबर बुद्धि वे जिते टाबर रो हाथ घिरे। घिरे है। पछे जावण वाली बातां कोई नहीं। तो वो हमेशा ज्ञान राखणो के भाई हुना टाबर घणा ही फिरे। फिरे है। तो हुना री संगत कर ले। कर ली है। तो बा बड़ी खोटी वे। खोटी। एन हकरा री संगत कर लां नी। तो बढ़िया न्याल जावे। तो न्याल जावे। जावे। तो वो बे बिना मायता रा लड़का घणा ही मायत है, पण बे बिना मायता जड़े जे। जड़े जे। बे मायता रो कहणो माने नी, कोई बात नी। हाँ। एन वो ब्राह्मण देवता रो लड़को 10-12 बर रो। 12 बर रो। तो बिने लड़का ने बारे आन हेलो पाड़न बे हाथ ले जावे। बे लड़का, बे आपरा मायता रा कहणा माने नी, कोई बात नी, स्कूल जावे नी। हम यूं नी हमजे रे भला भगवान, मैं ब्राह्मण देवता रा लड़का ने क्यों बिगाड़ां? तो बू चोरी चकारी हेंग बे हिकावण हरू कर दिया है। बाणे हमें टाबरा स्कूल जाणो कोई बात, चोरी कद हिके? के भाई एक लोटा रो चोर, प्याला रो चोर न हुई रो ही चोर, तिणकला रो चोर, भले एक था प्याला उठाई लियो वे नी। हाँ। तो ही बो हाथ हबा पड़ गयो है। जावे। जकी बात बू बा झूठी कोनी, आपां पहली घर री पढ़ाई है टाबर री। हाँ, पहली घर री संस्कार। संस्कार घर रा वे। हाँ। कोई आपां जे नावे एक टाबर कन रिपियो होवे तो पूछां के कठूं लायो, कुण दियो तने? डरावणो। डरावणो चाहिए, अपने आप टाबर हुदर जावे। तो बे मायत बापड़ा केने ज्ञान देवे रे के आपां रो लड़को कुरस्ते जावे। हाँ, जावे है। बे ब्राह्मण देवता ने ब्राह्मणी निंगे राखी को नी। एन बे चार पांच टाबर जको देख्या तो किसानां रा नाजोगा बड़ा मायतां धारे नी, बात नी। बे चार पांच कुरस्ते बेवे। एन चोरियां, चकारियां, लड़ाई, झगड़ा। लड़ाई झगड़ा करे, चोरी चकारी करे। एन बिन ब्राह्मण देवता ने बिगाड़न धूड़ करे। आपरे चढ़ो चढ़ बिन लड़का ने कर दियो। यूं करता करता बू ब्राह्मणी बोली एक दिन, ओ पतिव्रता, आप इत्ता पढ़िया लिखिया, लिखिया हो। एन थे घर माथे ध्यान दो ही कोनी। कोनी देवो। तो के बेटो तो बिगड़े बाप हूँ, बाप हूँ। बेटी बिगड़े माँ हूँ। माँ हूँ। बेटी वे तो मैं हुदार दूँ, लड़को है न थां अकल नी देवो। हाँ। तो कियो ब्राह्मणी, काई मारो बेटो कठे जावे? कठे जावे है। के थे तो दिन उगो, हाँ। एन थारे भाई पानड़ा पोती लेवरा। हाँ, कमाई है। एन थारे तो कमाई छे, थे तो गाम में उतर जाओ। उतर जाओ। पछे राजा रजवाड़ा में जाता रो। हाँ, एन दिन बदे जण थे घरे। आओ हो। जिते थारो लड़को तो हेंग दिन फिरे हुनो। हुनो फिरे। मैं लड़का ने पूछूं तो बो तो कहे हामी, म्हारा हामी झरका देवे। यूं करता करता दे 15-20 बरो लड़को हेगो बू। तो बन पिताजी जाणे हमें वो पढ़े तो है कोनी। जण बू ओळबा लावणो हरू है। घर घर ओळबा लावे, चोरियां करे। तो वो पिताजी बोलिया, रे बेटा, थू के आपां ब्राह्मण जात, एन थू चोरियां करे। आपां रो भूंडो लागे है। बेटा, ब्राह्मण देवता कदी चोरी नी करे। नी करे। आपां मांग न खाई लां, खाई लां। पेट भराई कर लां। हाँ, खड़ियो फेर। खड़ियो फेर लेवां। हाँ सा। एन मांग न खाई लां तो आपां रे कोई दिक्कत है कोई नी। चोरी बड़ी पापीली है। पापीली है। चोरी नी करनी चाहिए। हाँ सा। तो बो तो बू काली रंग ने ऊन, बो की के नी। ऊन ने रंग लगे कोई। रंग लगे ही कोई नी। हमें बू, बो तो ज्ञान करे कोनी पिताजी रो तो। कोनी। बो तो दूसरे दिन चोरी करने बड़ जातो। जातो रेवे है। तो बू राजा रा सैनिक बिन पकड़ लियो दूसरे दिन। वाह। ले जान बिन कोठड़ी बंद कर दियो। तो बे बातां बू बिन ब्राह्मण देवता कने, ब्राह्मणी कने पहुंच। ओ, काना पूगी। काना पूगी। एन कियो, थारो लड़को आज पकड़ लियो है। चोरी करता ने। एन यूं डाका डाले, चोरियां करे, हारे मोटी चोरियां करी के। करी। जण म्हां तो जेल में दे दियो। तो बे पिताजी कांई कियो, छो दियो के। छो दियो लखणे। एड़ा लड़का ने तो जेल में दियोड़ी हकरा। हकरा। लखणे, म्हारे एड़ो लड़को चाहिए को। कोनी चाहिए। तो बे ब्राह्मण देवता जान ब्राह्मणी आगे बातां करी। करी है। के आज आपां रो बेटो पकड़ीज गो। तो बू आगे तो थाना थपाना तो हा कोनी। कोनी हा। राजा रजवाड़ा ही हा। हाँ। एन उठीज पकड़ता उठे बंद कर देता। हमें तो कई बू देखे तो कैमरा लागोड़ा, कई जने हाथों हाथ पकड़न थाना में दे देवे। एन पहला जको पुराने टेम री बात ही, बू राजा रा कामदार, कोठारीदार बेच पकड़ता। बेच पकड़ता। तो बिन माँ रे चिंता है। ही बड़ी। अरे पतिव्रता, एकाएक लड़को। लड़को है। एन म्हारे आंख रो तारो। तारो। म्हारे जीव री जड़ी। जड़ी है। तो गेली नार जीव री जड़ी चोरियां करी जण जीव री जड़ी रो करी काई तू? काई करी? तो कियो के म्हारे माँ रो आंतरो है। आंतरो है। हमें मैं करूँ तो काई करूँ, इन लावां ना हुदारां, डांटां, फटकारां। हाँ। एन इन हुदारां, थे छोड़ान लियाओ के। लियाओ। तो कियो ब्राह्मणी, म्हारू तो नी कहीजे उठे जान राजा साहब ने। तो कियो मैं हाथे हाल जाऊं। मैं हालूं हाथे। एन आपां बिन छोड़ान घरे लेन आवां। हाँ। तो बू बे दोनों हैं जोड़े जावे उठे राजा रजवाड़ा में। जावे है। तो बे ब्राह्मण देवता तो बोले ही कोनी, बोले बोले बैठा। हाँ, ब्राह्मणी बोले। एन ब्राह्मणी रहूं आय। आएगा। कियो ए महाराज, आपने 100 ही गुना माफ है। माफ है। आप मोटा राजवी हो। हाँ। एन म्हारे एकाएक लड़को। लड़को है। एन ओ कुदृष्टि करन लागो। लागो। एन संगली में आईगो। आईगो से। मैं करूँ तो काई करूँ? काई कर सकूँ? पहला मने धारियो कोनी, पहला म्हारे ज्ञान पिताजी दियो कोनी। दियो। एन ओ तो चोरियां चकारियां हीक गो। हमें मैं हुदारूं, थे मने छोड़ दो, एकर म्हारे बेटा ने छोड़ दो के। एकर छोड़ो से। नी जण इन पीछे मने दे दो जेल में के। हाँ। तो बन ब्राह्मण देवता री, बन ब्राह्मणी री दिया आई। दया आई ब्राह्मणी री। दिया आई, बिन लड़का ने कियो, जाओ सैनिकां बिन खोल दो, बाहर काढ़ दो के। आहो। आडा खोल, एन बिन बाहर काढ़। देओ। वो लड़को बाहर आवे। हाँ। तो वो काली रंग, बिन ऊन ने रंग लागे। हाँ, नी लागे। बिन तो की असर ही कोनी। कोनी असर। बिन लड़का ने घरे लेन आया, न वे पिताजी न माताजी ने हमजावे, डांटियो, फटकारियो, ए बेटा, आपां ब्राह्मणी जात, एड़ा धंधा नी करना, आपां रे किताबां, कॉपियां, सब ज्ञान हुर। हगली ज्ञान थरपी इतनी देखी, तो तू कमान खाई जिंदगी भर। कोई रा टीपणा काढ़ी, एन कोई रा लेख बताई, तो ही आपां तो कमान खाई। एन खड़ियो फेर तो ही कमान खाई लेवां। एन घर में कमी की है कोनी बेटा, एन तू चोरी क्यों? तो कियो कागदां हूँ कद कमान खावता? इन किताबां हूँ कद कमान खाई? किताबां काई घर रोटी लान देई, घर फलको पुगाई, वो हामी रामी लपका। तो वो बे एक दिन काई करियो, बे महाराज हेजी गी परा बिना किताबां ही रजवाड़ा में। तो बे ठाकर सा कियो, महाराज थे अठे रे जाओ के। हैं के थे अठे रे जाओ, एन बढ़िया माने ज्ञान देवो, एन जित्ती कित्ती इत्ती देखी वे तो सबां जुड़े आपां रे जको बाने सबां ने ज्ञान देवे। तो ज्ञान कुण नी लेबू? ज्ञान कुण पाछो? हमेशा ज्ञान राखणो के ज्ञान देवे जण ज्ञान तो आवे ही है। भाई सप्ताह बचे आपां जावां यां। जण कित्ता महाराज ज्ञान देवे। तो आपां कितो ज्ञान घणो नी, थोड़ो ज्ञान तो लेन आवां यां। तो बे हेंग प्रजा उडीके के कणा महाराज आवे, कणा आपां ने ज्ञान देवे, कणा भागवत कथा हुणावे, कणा आपां ने गीता हुणावे। एन बे तो ज्ञान देवे, रोजीना हुणे। तो बे कांई कियो ब्राह्मण देवता के मैं अठे नी रहूं रजवाड़ा में तो, हाँ। ए मैं रोजीना आबो करूं के। आबो करूं। हैं के मैं अठे नी रहूं के। हाँ, डेली आऊं। आपरो खान पान अलग। अलग। एन मारो, मैं ब्राह्मण देवता जात रा ब्राह्मण हाँ। हाँ सा। एन मारो खान पान अलग है। अलग है। एन राजा साहब मैं नाराज कोनी के। कोनी, मैं तो राजी हूँ। मैं तो घणो ही राजी। हाँ। बो लारे बू ब्राह्मण देवता रो कमरो नी। हाँ। बो हगळो जितो कितो किताबां कॉपियां भरियो। भरियो है तो। बे हगळी ज्ञान री किताबां कॉपियां सब। ओहो। बो लड़को बू झटका फटका कर एने कियो पिताजी के हेंग दिन के किताबां कमान घाले, किताबां कमान घाले। बिने री आई जको भेळी किताबां करन तुळी चेप बे किताबां बाळ दी। एक किताब बच गई। एक किताब को एड़े खुणे रहेगी। हमें वो ब्राह्मण देवता घरे आवे। एन ब्राह्मणी ने कियो कूंची देन मारो कमरो हंभाळ न के। वो ब्राह्मण देवता उठे जान आडो खोले, धके राख होयोड़ी पड़ी। एने ब्राह्मण देवता रो जीव उठियो। ए भला भगवान, टाबरां री माँ, पर एटे कुण राख करी ने कुण बाळी किताबां? हैं? के मारो तो फड़को उठ, मारो जीव उठ्यो तो बोईज। तो कियो भाई मने ठा ई कोनी थारो बेटो लेन गयो किताब। तो के लेगो कटे? के यूं मने ठा कोनी। एन कूंची थारो बेटो लेन। तो बेटा ने हेलो पाड़ियो, ए बेटा, के हाँ, के अठी आ के। अठे आव के। तो बू बे ब्राह्मण देवता लड़का ने पूछ्यो, ए बेटा, जिंदगी रोटी थू बाळ? तो कियो पिताजी, इमें केरी जिंदगी रोटी? ई चारूं मेर पड़ियो अटाळो घालड़ो। ए बेटा, गजब रा घर कर रे। आज मने तू रुळाई दियो। जण के नी बू उगमतो कमावे, चिंता खावे। एने बाने महाराज ने चिंता बड़े। ना तो बे राजा रजवाड़ा में जावे, नी गाम में जावे। बे तो बू होच कर कर 2-4 दिन में जाता। हमें बू बे जाता रिया। हमें वो लड़को आपरे 12 दिन हेजड़ी करिया। एन लारे बू माँ ने चिंता लागी तो बाई लाग। हे भला भगवान, अपरा पतिव्रता चिंता करन गी परा लड़का री। एन जिंदगी रोटी बाळन बेईगो। एन केड़ा काम। माँ ई चिंता करे। तो बू माँ चिंता करते करते बो तो चोरिया चकारिया हगीज। बिने तो की असर नी पड़ियो। यूं करता करता बू बा माँ ई दौड़ो आई। माँ न बाप दोनों जाता रिया। हमें करे तो काई करे? काई कर सके? हमें बू बे राजा रजवाड़ा में पधारिया कंवर सा। ओहो। तो कियो मने अठे राख लो। राख लो। राजा के जा, हाँ। चोरियां करे, चकारियां करे, हाथ है, पाव है, थारे हेंग बात रो थाट है। कमान खा। कमान खावे कन तू ब्राह्मण लड़को हुयो। हाँ। एन इत्ता पता, थारा पिताजी इत्ता हुदरेड़ा। हुदरेड़ा, हाँ। एन थू इत्तो नाव गमायो के। हाँ। पढ़ियो नी, लिखियो नी, एन चोरिया चकारिया करे। तू जा इन गाँव। निकल जा बारे। निकल जा, देश निकलो है तने। अच्छा। तो बू राजा रो आदेश हूँ बस रुकणो हारे थोड़ी है। कोनी हारे। बो तो आपरे घरे जा, हाँ। एने फाटी टूटी थैली, माइत बाप तो माइत बाप ही वे बू। माइत री होड़ थोड़ी वे। 12 महीना दो पर फिरिया, घणा ही चोरिया चकारिया कर, काई वे चोरियो। हाँ। एन बे हाथी तो आपरा माइत बा ने सुधार दिया लड़का ने, इने छिटकाई। घरे जा बू थैली ले फाटी टूटी, एन एक किताब पड़ी। के रे अपारा पिताजी केवता के किताब जिंदगी रोटी वे। आपां नी वे तो किताब घाल लां इन मांयने, एन अठूं रवाने हे। दूजा गांव हाल जावां के। अठे राजा साहब रेवण दे कोनी। तो माँ रो आंतरो बू, माँ काई आशीष देती रोजीना। बा जीवी नी, जिते केती, ए भला भगवान, मारो बेटो के गलत रस्ते बेवण लागो नी, तो भगवान थू हुदारजे, एन अंत में भगवान थू मारे बेटा रे साथ में रेजे, एन आ मारे आशीर्वाद है। बो बेटो खने नी हो तो मरती मरती बा आशीष दी के भाई मारो बेटो दूजा रे चक्कर में पड़गो छोरा रे, एन गलत रस्ते बेवण लागो, तो हे भगवान, अखीर में मारे बेटा ने हुदारजे। एन सांवरिया सेठ, थू रस्ता माथे अवाणजे। बा बिने आशीष बू धके फळे देखजो मारी। बो लड़को उठूं जाता जाता बू एक शहर आयो। शहर रे खने नंदी बेवे। उठे बेतो बेतो कयो हे। तो कियो रे भला भगवान, अठे नी वे नी, आ नंदी बेवे नी, पाणी तो पी लां। पछे किनी आगे जान रे। तो बू हाथ मुंडा धो, बा थैली हीजड़ी पाड़े मेल, हाथ मुंडा धो, पाणी पीन, थैली फाटोड़ी ही बू। फाटोड़ी ही। जो बो नीची किताब गिर गई। बा नीची पड़ी बू, पड़ता ही एक पन्नो उडगो। उडगो। एक पानो उडियो। हाँ। एन बो हाथ मुंडा धोन आन कियो रे किताब अपारी बिखर गई। ओहो। बो किताब लेन पाछी थैली में घाल दी। घाल दी। बो पानो जो कोई झाड़का में अटक गयो, उड़तो उड़तो। उड़तो उड़तो। हाँ। बिने राजा रे शहर रे मायने ज। ओहो। तो वो उठे काई करे के राजा रे एकाएक लड़को। लड़को। हात राणियां, हाँ। एन एक लड़को। एक लड़को हातां बीचे। हातां बीचे इतो लाडको, पण वो ही पढ़ियो लिखियो नी बू। हाँ। बुने वो एक लाडको हो जण माइत बाप घणा ही कहता भी नी पढ़नो। कहता है। पण वो पढ़ियो लिखियो हो कोई नी। वो लड़को कियो, पिताजी, मने घोड़ो देवो आज। देवो। तो कियो, बेटा काई कह री? हाँ। के मैं बाग में घूमन आऊं। घूमन आऊं। तो कियो, तू बाग में तो भली जा। हाँ। एन तू बेटा अपारी कांकड़ छोड़न धके जाजे। पग मत देजे। पग मती देजे। के नी, नी, मैं तो के नंदी रे हेरादे हेरादे घोड़ो दौड़ाणू। दौड़ाणू। एन मैं तो इने पाणी पाऊं फूटरो घोड़ा ने अठे, हाँ। नंदी में। हाँ। एन मैं तो हमार अपार बाग में घूमन पाछो आय जाऊं। तो वो पिताजी ना दी जको वो हमें बू ज्ञान करियो कोनी। हाँ। वो घोड़ो लेन आय। घोड़ो लेन बू नंदी रे किनारे आवे। आवे है। पाणी पायो फूटरो, हाथ मुंडा धोया, पाणी पायो। हाँ। एन के वो एकदम पानो निंगे आयो बिने। निंगे आयो झाड़का में। झाड़का में पानो आयो, जण बिने यूं तो हुणड़ी, पढ़ियो लिखियो कोनी। हाँ। पण बाने किताबां कोपियां किन कन रहती पहला? के तो बू ब्राह्मण देवता कने। हाँ, के सेठ कने। के सेठां कने। हाँ। के राजा रजवाड़ा। हाँ। ए उठी ज रहती किताबां कोपियां। हाँ। और दूजे के बे हाथ आवती कोई। कोनी। 100 में बू 10-15 टाबर पढ़ेड़ा रहता। रहता। तो आधा पढ़िया ने आधा बिना पढ़ेड़ा। हाँ सा। तो वो पानो निंगे आयो ने बू वो जेब में घाल लियो। वो पानो जेब में घालियो बू न वो लड़को धके रवाने हुयो कि आपां शिकार खेलां तो खरी। खेलां। अपां रा पिताजी रोज नी शिकार खेल लावे। आज आपां ही खेलो। आज आपां ही शिकार खेल लेवो। बू हिरणी निंगे आई न वो लारे लारे रवाने हे गो। बू हमें टाबर कदी खेलड़ो ही कोनी शिकार कदी। हाँ, कीकर करे? तो शिकार कीकर करे? हाँ। बा हिरणी धके दौड़ती जावे न वो बेतो बेतो रस्तो भटक गयो। एक कांकड़ में गियो बू न आपरी हींव छोड़ न धके गियो, जाता जाता चार जंगलिया मिलिया बिने। ओहो, जंगली फिरे शिकार करता। बे चार जंगलिया मिलिया बू न चारूं जंगलिया वे तो बिन लड़का ने पकड़ लियो। वो मन में विचार करियो रे, आपां ने पकड़न काई करी? हाँ। के भाई मने क्यों पकड़ो? ओहो। के हाल भाई तू मिंदर में। मिंदर में हाल। है के मारे नर चाहिजे। ओहो। तू मिंदर में हाल, मैं तो अठे फिरां होता। हाँ। एन बू बिने लेगा न कियो, हमें मारो अठे काई करो? के थारी बलि चढ़ावां अठे। बलि चढ़ावां नीव में। है के मिंदर माई बलि चढ़ावां। अठे पुजारी जी रोजीना केवे, हाँ, के तो थारे जंगलिया री बलि चढ़ाऊं। हाँ, के कोई लाओ। ने कोई पकड़ लेन आय जाओ। तो पुराने टाइम बू हकीकत में बलि चढ़ावता। हाँ, चढ़ावता। के तो कोई तालाब मोटो खुदतो नी, तो पाणी नी भरीजतो जण नीव में टाबर देता। के कोई मिंदर हिंदर बणावता, के पुल। हाँ, तो बू बुठे बलि चाढ़ता न के टाबर नीव में देता। हाँ। जो बिने लई लड़का ने उठे ले। तो बिन लड़का ने बिन पूछ्यो, काई जात रो? बोले, राजा रो लड़को बणियो कोनी। हाँ, हाँ। कियो रे, घोड़े चढ़ी मौत आई। वो गरीब रो टाबर बणे बू। हाँ। तो बू बे पुजारी जी ने जान बे जंगलिया कियो, लो हम बलि नी चढ़ाई। चढ़ाई दो। माने छोड़ दो, नी चढ़ाई दो। हाँ। तो बे पुजारी जी कियो के भाई लास्ट रे माई थारू किनूं मिलणो है के? हो, जिको मिले। है के थारे काई इंछा है के लास्ट रे माई? हाँ। बे लड़का ने कियो, बोल, थारे मन में काई है? तो कियो, मारे मन में की कोनी, अच्छा। एन मारे जेब में एक पानो घालड़ो। पानो है। ओ पानो थे पढ़िया लिखिया हो, मने हुणाई दो। हाँ, पछे बलि चढ़ाई दो। पछे मारी बलि चढ़ाई दो। तो पानो काढ़ बू पुजारी जी पढ़िया लिखिया। हाँ। बो पुजारी बू पानो देखियो न बाचियो न। इत्ता बढ़िया शब्द लिखेड़ा देख्या, ज्ञान वरता हगळा सब ज्ञान वी ज्ञान रा लिखेड़ा मायने। ब्राह्मण देवता रो लड़को। बो पढ़ियो न कियो भाई मार सकां, पण जिंदो तो नी कर सकां। जान ले सकां पण दे सकां कोनी। जको मारी जिन माती फर्ज बंदी। एन बलिया चढ़ावणो हुवे, न कोई मारणो हुवे, केम हुवे कोई। वो तो सब झूठो है। जंजाल क्यों बापड़ा री किनी जान लेवां? बिन माई लिखियोड़ो बू मारी जकनी पाप लागी। एन बिने तो बू पुजारी ने ज्ञान आ। हे भला भगवान, वास्तर माई हाचा लिखियोड़ा, ओ है कोई ब्राह्मणा रो लड़को। टीपणा रो पन्नो के मार सकां, जान ले सकां, पण जिंदो कर सकां कोनी, जान दे सकां कोनी। आपां जिंदो थोड़ी करां इने, इनी तो हमार जान ले लेवां, कांटे एकाएक लड़को है, कांटे दो लड़का है, कांटे तीन है। किने ठा? आपां पाप रा भागी हेवां, एने बलि चढ़ावां। कोई बावजी थोड़ी के बलि चढ़ो अठे। कोई देवता मुंडे बोलन थोड़ी के मारी मानखा री बलि चढ़ावो। एन बीने पुजारी ने तो ज्ञान हाँ। वो पानो हवट। एन कियो रे भाई, वो थारो पानो है नी, वो ज्ञान रो है। वो थारे जेब में घाल ले, एन पाछो रवाने ही। आयो नी जठूं जतरे। बाने जंगलियां ने कियो थे थारे घरे जावो। आज पछे कोई बलि नी चढ़ावो लागे। है के किनी बलि नी चढ़ावणी। ना कोई मानखा ने मारणा, एन नी कोई करना। भगवान रे घरो हलीलो है ही कोनी, पई मार मार बेवां ने केवे के भाई बलि चढ़ावो, बलि चढ़ावो। नी बलि चढ़ावां। वो लड़को तो रवाने ही। बोले ई लड़को धूजतो धूजतो आवे पू घड़े ने भांगे, हे भगवान, जिने पानो गमियो नी, ओ धणी मने पाछो ला जावे, तो आधो तो रास दिरूं पिताजी कनूं। एने मारे जोड़े बाणूं आसण माथे। मारा पिताजी मने ज अंत कूदा आसण माथे बाणी। तो मारे जोड़े बीने बाणूं। मारी आ जान बचाय। एने मारे मावा हात न हातां री में एकाएक लड़को जलमेड़ो। एन मारे गजब रा घर है। मारा पिताजी तो मर जाता माथा कूट, कुण राज संभालता? वो मन में घड़े ने भांगे, घड़े ने भांगे, बू घरे जातो। दो दिन गियो जिते घरे तो बू हाय तिराय, हाय तिराय मचगी राजा रजवाड़ा में। डाडे माथा फोड़े, लटिया तोड़े, मारा लड़का ने कोई मार दियो रे, मारा लड़का ने कोई मार। तो बू बीने देखियो न गांव रा मतो मती नावे, आपरो कंवर पाछो आयगो, घोड़े चढ़ियोड़ो कंवर पाछो आयगो। तो कंवर रो मुंडो उतरियोड़ो, एक तो चेल पेल रो आवे बू। मुंडो उतरियोड़ो, इतो मुंडो एड़ो रोऊं रोऊं, बो कंवर पिताजी कने आन बैठ। एन बे राणी आवे जको कणे की खोळा में घाले, कणे की घाली, ए बेटा, थू कटे गियो, गजब रा घर कर देतो। थू रुलान मेल देतो, और आज रजवाड़ो हुनो हो जातो, थू गियो कटे? तो वो टाबर रोतो रोतो रोज तो आवे ही है। मायतां ने देखे जन केड़ो ही वे तो के भाई अबार आपां ने मार देता। वो मायतां ने देख रोन लाग। पिताजी बोलिया, बेटा थने कुण ओवड़ो दियो जकने तोप रे मुंडे उड़ाऊं, घाणी में घालन पिलूं एन बीने मार। तो कियो पिताजी, कोई मारना न कोई करना, थारे कोई हक री कमाई करेड़ी, एने वो धर्म पुन आडो आयो। ओ पानो मारी जान, हैं? के ओ पानो मारी जान बचाई। अरे बेटा, पानो किकर बचाई रे? के थे पढ़ो। वो पानो पढ़ियो, पिताजी ने पढ़िया लिखिया। बाने ज्ञान आय। पिताजी कियो रे भाई, ओ तो है कोई ब्राह्मणां रा लड़का रो। दूजा रो पानो है कोनी। ओ तो भाई इता बढ़िया शब्द लिखेड़ा ज्ञान रा ही ज्ञान रा। एन इन मायने इता सार लिखेड़ो के मार सकां पण पाछो जीवतो नी कर सकां। एन कियो पिताजी, ओ पानो मारी जान बचाई दी। बचाई दी। बो फिरतो फिरतो हगे ही लड़को ब्राह्मण बिन माई रजवाड़ा में आवे। आवे है। उठे बू काई करे वे दासियां, हाजरिया, परजा, बे कोडू कियो रे बढ़िया भोजन बणावो, लाडू बणावो के। जको पछे बेंचा जिमावां तो कोडू बू लाडू बणावे, देख्या वे तो इतना बढ़िया खाणो बणावे। हाँ। बो लड़को आवतो आवतो बू बे लाडू निंगे आया, बो भूखो तिरो 4-5 दिन रो। कुण जिमावे बिन? लटिया बदियड़ा, डाडी बदियड़ी। चोरी करे तो कटे करे। बो बारे बू सीधो आन चार लाडू उठान आपरी मेखली में घाल लिया है। थैली में घालिया। एन दासियां री है, दौड़ी दौड़ी गी के एक आयो भिखेरी। बो ऊबो उठे के लाडू घाल लिया आपणा के। हाँ। चोर है, कांटा की चोरी करी, थैली लिया ऊबो है। ऊबो है। तो वो लड़को देख के हमें ऊबो बू। अरे। ब्राह्मण लड़को वो तो। हाँ। वो भूखा मरतो लाडू घाल लिया के भाई आपां लाडू खाई लेवां। खाई लेवां। वो बे लड़को न बे राजा साहब आन कियो रे के तू काई चोरी करी? काई करी भाई? कियो महाराज मैं की चोरी नी करी है, चार लाडू लिया, मैं भूखा मरूं। लिया हूँ। के नी, नी, भले थारे की है मेखली में। हाँ, बता, खाली कर। थैली खाली कर। हाँ। थैली खाली करी, इनके बा किताब आन पढ़ गई हेठी। हेठी पड़ी, इन कियो पिताजी, पिताजी, अपर इन पन्ना जड़ी किताब है मायने। मैं तो अनपढ़ हूँ, पण थे पढ़ेड़ा हो। हाँ, थे बाचो। वो बाच्यो बू न हगई पन्ना, हगई दस्तखत, हगई लिखेड़ा मायने। हाँ। एन बेड़ो बेड़ो पानो न बो हगई ज। है वो। जण बी लड़का ने पूछ्यो कि आ किताब लायो कटू तू? लायो कटू? जण बो माण हगली बात बताई। बताई से। मायतां री हगळी बात बताई, बाळिया किताबां जकी न, नंदी रे किनारे आयो, पाणी पियो, पानो उडियो जको, जण कियो ओ ईज लड़को। ओ ईज लड़को है, आ ईज किताब है। वो पानो न किताब लेन बू ज्ञान बरबीन, वो तो राजी है, तो बेईज है राजा साहब। कियो रे भला भगवान लड़का, थू म्हारी जान बचा। म्हारे बेटा री जान बचाई दी। एक बेटो तो और दूजो बेटो थू है के दूजो बेटो। वो डरियो लई जाणियो के भाई हमें अठे आपणे मारी कांटा की करी के। तो कियो तू डर मती। हाथों हाथ बू सेन जी ने बुला, बाल डाढी करा न ओ लड़को फूटरो कम बो ई कोनी हो। बो ई ब्राह्मण देवता लड़को। बुला बू न बिने बाल डाढी करा, फूटरे आछी तरह बढ़िया पांचू कपड़ा फेरा, एन भोजन करा, एन गांव में केवाड़ दियो के भाई एक बेटो तो म्हारे है ईज है, एन दूजोड़ो बेटो मैं थरपूं, एन पूरो गांव भेळो। पूरो गांव आयो, जितो कितो मानखो भेळो हुयो। तो वो मानखो आपसरी मुंडा देखे के राजा साहब परायो गांव रो लड़को। एन आपां इतो शहर में किनी कोई ने दूजो बेटो चुणियो ही कोनी। एन इने भळके दूजो बेटो राखां। एक बेटो ओ ने एक बेटो ओ। इतो ओ कांई ज्ञान। इतो कांई राजा साहब ने दियो, इतो कांई ज्ञान। जण बे राजा साहब हाथ जोड़ न हगळी प्रजा ने कियो, म्हारी जान बची बेटा री। हैं, के कीकर बची? के कीकर कांई भाई, इना पिताजी हा जाणकार, ओ अणपढ़ हो। ओ किताब आपरे पिताजी कन लायो, एक पानो म्हारे बेटा रे हाथ आय। इण पाना रे कारण म्हारे बेटा री जान बची। जण है गांव राजी रे भला भगवान। ठाकर सा रे एकाएक लड़को, जान बची जण कांई चाहिजे? तो हेंग राजी हिया बू न सब गांव जिमायो। एन आधो राज बिन छोरा ने, बिनी माँ री आशीष फली। तो बू वो लड़को उठे हुदर आधो राज दियो बू, एन पिताजी फिर फिरा बे ठाकर सा, एन पाछो ब्राह्मण देवता रे घरे रिश्तो कर, एन ब्राह्मणी बिने लाया, एन आधो राज दियो, एन बेटा ज्यूं बिने मानियो बू। तो इत्ती माँ रे बापा रे आशीष लागी। तो हमेशा ज्ञान राखणो, चोरी चकारी कदी किनी नी करनी चाहिए। भाई चोरी चकारी तो चोरी रो माल तो मोरी में जावे। माइत बाप केई तो हवल नी केई, खोटो नी केवे, पण वो माइतां री मान तो कोई नी मानी। जणो इतो फोड़ो पड़ियो, ए लास्ट माइत बापा री आशीष फली जणा वो पाछो हुकाई। जणा बू बिने नी ठाकर सा पढ़ायो लिखायो, हरदम बिने कियो भाई चार नाम हीख जा, तू ब्राह्मण है, थने पूछां तो होरो टीपणो काढे। जण बू लड़को इतो होशियार हुयो, ए दोनों भाई रिल मिल रिया, देख्या सगा भाई रेवे नी, ज्यूं रिया। एन कियो रे जिंदगी रे मांई कोई चोरी नी करनी चाहिजे। बेवो तो सही रास्ता माथे बेवो, गलत रास्ता माथे कदी नी बेणी। तो बू अठे म्हारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।